ये दोनों साली। कैसे हुआ घटना? ये ट्रक से दुर्घटना मैंने सड़क। कितने लोग आप लोग जा रहे थे? हम लोग गोड़ लगतनी समाचार बटुए अरवल से रिपोर्टर बानी विश्वनाथ कुमार जी। बड़ा खबर आ रहल बटुए। छठ पर्व मनावे जा रहल एक ही परिवार के लगभग कई दर्जन लोग घाही, 2 युवती के जगह पर मौत। खबर का बटुए सब बताई भोजपुरिया समाचार। चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी, देखला के बाद शेयर जरूर करी। बिहार के आस्था के पर्व चैती छठ मनावे खातिर लोग आइल रहे, लेकिन गाड़ी से जात रहे, का जानत रहे कि बड़ा हादसा हो जाई। जी हाँ, यह वक्त के बड़ा खबर अरवल जिला से बटुए, जहां भीषण सड़क हादसा में आधा दर्जन लोग घाही आ 2 जना के जगह पर कहानी खत्म हो गई बा। दरअसल पूरा मामला अरवल जिला के शहर तेलपा ओपी अंतर्गत करपी देवकुंड पथ पे सूबेदार बीघा गांव के नजदीक सड़क दुर्घटना हो गई बटुए। मिलल जानकारी के अनुसार पिकअप वैन से भोजपुर जिला से वहीं परिवार के अलग अलग रिलेशन के लगभग 30 लोग लोक आस्था के महापर्व छठ में जात रहे, तबे सड़क हादसा के शिकार हो गए। संबंध में मिलल जानकारी के अनुसार भोजपुर जिला के गढ़नी थाना अंतर्गत दुबौली गांव निवासी विकास कुमार अपन बेटा के मन्नत पूरा करे के उद्देश्य से छठ महापर्व के चर्चित मंदिर औरंगाबाद देव जात रहे लोग, तबे शहर तेलपा ओपी से कुछ दूर पे खड़ा ट्रक में जोरदार टक्कर मार दिहलस, जेकरा बाद पिकअप पे सवार सब लोग एने ओने फेंका गईल। अपन निकटतम परिजन के तलाश करे लागल। जब लोग के कुछ पल के बाद दुर्घटना के बाद एहसास भइल तो देखल लोग कि हादसा में घटना स्थल पे 2 लड़की के जान चल गई रहे। वही आधा दर्जन से अधिक लोग घायल रहन, जौना में 2 लोग तो गंभीर रूप से घायल रहन। सूचना मिलते तेलपा पुलिस घटना स्थल पे पहुंचल। आनन फानन में गांव के लोग और परिजन के सहयोग से सबके इलाज खातिर अरवल सदर अस्पताल लावल गई, जहां चिकित्सक दोनों लड़किन के मुअल घोषित क देलन, जेकरा बाद परिजन में चित्कार मच गई। जेकरा बाद पुलिस मुअल देह के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर भेज दिलस। दोनों मुए वाला के पहचान भोजपुर जिला के अलग अलग थाना क्षेत्र के रहे वाला ह लोग, जौना में एगो रानी कुमारी कायम नगर थाना क्षेत्र तो दूसर का रूपा कुमारी चरपोखरी थाना क्षेत्र के कमहिला गांव के रहे वाला है। दोनों मुए वाला विकास कुमार के चचेरी साली ह लोग। ये धारा के लिए, छठ पूजा के लिए। कौन है ये दोनों साली। कैसे हुआ घटना? ये ट्रक से दुर्घटना मैंने सड़क। कितने लोग आप लोग जा रहे थे? कितने लोग आप लोग जा रहे थे? हम लोग जा रहे थे 25 लोग। किस चीज़ से? छठ करना पिकअप से। क्या नाम है आपका? विकास कुमार। पिकअप वाला मार दिया ट्रक में लगा